हेलो एवरीवन, वेलकम माय चैनल। अगर आप इस वीडियो को सिर्फ 10 मिनट देखते हैं तो आपकी इंग्लिश बहुत इम्प्रूव हो जाएगी। इस वीडियो में मैं आपको इंग्लिश के बहुत इम्पोर्टेंट वर्ड्स, उनके मीनिंग और उनको सेंटेंस में कैसे यूज़ करें वो पढ़ाऊंगा। देखो, इंग्लिश इतना इजी भी नहीं है। इंग्लिश एक लैंग्वेज है जो प्रैक्टिस से ही आती है। जितना आप प्रैक्टिस करेंगे उतनी ही आपकी इंग्लिश स्किल्स इम्प्रूव हो जाएगी। इसीलिए मैंने आपके लिए 30 डेज़ इंग्लिश चैलेंज कोर्स लेकर आया हूँ। इससे पहले मैंने 2 क्लासेस और लिए हैं, उसे आप इसी यूट्यूब चैनल पर जाकर देखें। आज हमारा डे नंबर 3 है। हम इस वीडियो में, इस क्लास में इम्पोर्टेंट इंग्लिश के वर्ड्स, उनके मीनिंग और उनको सेंटेंस में कैसे यूज़ करें सिर्फ 10 मिनट में पढ़ेंगे। और उसके साथ लास्ट में आपको एक पैराग्राफ भी पढ़ाऊँगा, उसको एक्सप्लेन करूँगा इजी वे में। बस आप इस वीडियो को 10 मिनट देखें। तो चलिए बिना देर किए इस वीडियो को शुरू करते हैं। हमारा पहला वर्ड है वो है गुड मैनर्स। गुड मैनर्स मतलब अच्छे अखलाक। हम इस वीडियो में थोड़ा फास्ट चलेंगे क्योंकि टाइम बचाने के लिए। इससे पहले मैंने 1 घंटे की वीडियो भी डाली हुई है, इसलिए हम इसको थोड़ा फास्ट पढ़ेंगे ताकि टाइम कम ज़्यादा हो। ठीक है। सेकंड हमारा जो वर्ड है वो है हेल्पिंग। हेल्पिंग मदद करना। शेयरिंग, शेयरिंग बांटना। अब हम इन वर्ड्स को सेंटेंस में यूज़ करेंगे। कभी कभार हम कहते हैं ना, अच्छे अखलाक अहम हैं। अच्छे अखलाक अहम हैं, इसलिए हम इंग्लिश में से कहेंगे गुड मैनर्स आर इम्पोर्टेंट। गुड मैनर्स आर इम्पोर्टेंट। दूसरा सेंटेंस है दूसरों की मदद करना। दूसरों की मदद करना अजर का बायस है। दूसरों की मदद करना अजर का बायस है। हम इसे इंग्लिश में कहेंगे हेल्पिंग अदर्स इज़ रिवार्डेबल। हेल्पिंग अदर्स इज़ रिवार्डेबल। बांटने से खुशी मिलती है। बांटने से खुशी मिलती है। शेयरिंग ब्रिंग्स हैप्पीनेस। शेयरिंग ब्रिंग्स हैप्पीनेस। अब हम वर्ड्स पढ़ेंगे। क्लीनेस सफाई। प्योरिटी पाकीज़गी से कहेंगे विज़ू। अब हम इन वर्ड्स को सेंटेंस में यूज़ करेंगे। सफाई निसफ ईमान है। क्लीनेस इज़ हाफ ऑफ फेथ। क्लीनेस इज़ हाफ ऑफ फेथ। नमाज के लिए पाकीज़गी ज़रूरी है। नमाज के लिए पाकीज़गी ज़रूरी है। प्योरिटी इज़ इम्पोर्टेंट फॉर प्रेयर। हम नमाज से पहले विज़ू करते हैं। हम नमाज से पहले विज़ू करते हैं। वी परफॉर्म विज़ू बिफोर प्रेयर। वी परफॉर्म विज़ू बिफोर प्रेयर। ठीक है, आगे बढ़ते हैं। सबर मतलब सबर। शुक्र एक इंग्लिश वर्ड है। इसे इंग्लिश में भी शुक्र को शुक्र कहेंगे हम। इसकी मीनिंग होगी शुक्र का शुक्र मीनिंग होगा। दुआ दावत दीन। अब हम इन वर्ड्स को सेंटेंस में यूज़ करेंगे। सब्र ताकत देता है। सब्र गिव्स स्ट्रेंथ। शुक्र बरकत बढ़ाता है। हम इसे इंग्लिश में कैसे कहेंगे? सब्र इंक्रीज ब्लेसिंग्स। सब्र इंक्रीज ब्लेसिंग्स। हम नरमी से दावत देते हैं। हम इसे इंग्लिश में कहेंगे। आगे बढ़ते हैं। नॉलेज इल्म। टीचर उस्ताद। स्टूडेंट तालिब इल्म। आगे बढ़ते हैं। इल्म ताकत
طاقتور ہے. نالج از پاورفل. نالج از پاورفل. استاد طلبہ کی رہنمائی کرتا ہے. استاد طلبہ کی رہنمائی کرتا ہے. ہم اسے انگلش میں کہیں گے ٹیچر گائیڈس اسٹوڈنٹس. طالب علم روز سیکھتا ہے. اسٹوڈنٹس لرن ڈیلی. اسٹوڈنٹس لرن ڈیلی. آگے بڑھتے ہیں. مسجد کا میننگ ہوگا مسجد. امام کی میننگ ہوگا امام. خطبہ. اب ان ورڈس کو ہم سینٹینس میں یوز کریں گے. امام مسجد عبادت کی جگہ ہے. ہم اسے انگلش میں کہیں گے مسجد از پلیس آف ورشپ. امام نماز کی امامت کراتا ہے. امام لیڈس دا پریئر مطلب نماز. جمعہ کو خطبہ دیا جاتا ہے. خطبہ از گیون آن فرائیڈے. لائٹ مطلب روشنی. گائیڈنس بک ہدایت کی کتاب. فیتھفل وفادار. آگے بڑھتے ہیں. اسلام روشنی ہے. اسلام از لائٹ. قرآن ہدایت کی کتاب ہے. دا قرآن از گائیڈس بک. مسلمان وفادار ہوتا ہے. دا مسلم از فیتھفل. مسلمان وفادار ہوتا ہے. ہم اسے انگلش میں کہیں گے اے مسلم از فیتھفل. آگے بڑھتے ہیں. اکاؤنٹیبلٹی مطلب حساب. ججمنٹ ڈے قیامت کا دن. مرسی رحمت. آگے بڑھتے ہیں. ویڈیو پسند آ رہا ہے تو لائک کرتے جائیے. اس سے پہلے 2 اور کلاسز میں نے لیے ہیں, انہیں آپ لازمی جا کر اس یوٹیوب چینل پر دیکھیں. ہم حساب پر ایمان رکھتے ہیں. ہم اسے انگلش میں کہیں گے وی بلیو ان اکاؤنٹیبلٹی. قیامت کا دن آئے گا. ججمنٹ ڈے ول کم. اللہ کی رحمت بہت عظیم ہے. Allah's mercy is great. فرمانداری. obedience. فرمانداری. trustworthy مطلب قابل اعتماد. پیسفل پرامن. اب ہم ان ورڈس کو پورے کر لیے ہیں. یہ جو ورڈس آپ کو میں نے دیے ہیں یہ 3 ورڈس ہیں. ان کو آپ سینٹینس میں یوز کر کے چیٹ میں سینڈ کرو تاکہ میں دیکھ سکوں کہ آپ کو ٹرانسلیشن آتی ہے یا نہیں. ٹھیک ہے. آج کے لیے اتنے ورڈس اور سینٹینس یوز کیے ہیں. اب ہم ایک چھوٹی پیراگراف پڑھیں گے. اس سے آپ کی انگلش امپروو ہو جائے گی. میں بولتا جاؤں, آپ صرف سنتے جائیے. ٹھیک ہے. اسلام ٹیچز اے فیتھ. اسلام teaches faith, kindness and honesty. We fast in Ramadan, pray 5 times a day and give charity to the poor. اب میں فاسٹ پڑھوں گا, آپ صرف سنتے جائیے. اسلام teaches us faith, kindness and honesty. We fast in Ramadan, pray 5 times a day and give charity to the poor. آپ اس پیراگراف کو اپنے نوٹ بک میں یا کسی بھی بک میں لکھ کر اسے کم سے کم 5 بار ریڈ کریں تاکہ آپ کو نیو ورڈز مل لیں. اس سے آپ کی انگلش امپروو ہو جائے گی.
تو ٹھیک ہے، آج کے لیے اتنا ہی تھا۔ اگر آپ کو یہ ویڈیو ویلیوبل لگا ہو یا آپ کی انگلش اسکلز کو ہیلپ فل کرنے میں ثابت ہوا ہو تو آپ اس ویڈیو کو لائک کریں اور چینل کو سبسکرائب کریں، اس لیے کہ آپ نیکسٹ آنے والی کلاسز میں جڑ جائیے۔ تو ملتے ہیں ایک نیکسٹ ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔ تھینکس فار واچنگ، گڈ بائے۔